एकदम बिल्कुल एकदम तंग्यो तम्बर मगर, तंग्यो बगर। तास बेचा लगनर, या जुआ बेचा लगनर, शराब पीसे ओना लगनर, लेकिन तंग्यो तम्बा बगर और पद्दन ता जितना भी आलर नेम हन बअदर। एन्देरगे पहले पुरखन ता आलर थोड़ा सा भी गलती नना लियर, तो टेम्पा धरा के सटिया अम्बा लगियर, लेकिन इन्ना होरमत एल्चदत किने, एल्चदत दूसरा दी ख़द्दर बागे एल्चदत। एन्देरगे एकन एल्चदत, तंग्यो बगर पीछा चोन्ना, से ले नाम इन्ना नम्है समाज ता आलर जितना भी रअदत, एड़ो बेड़ो मना लगदत। इन्ना निमन तेंगा चिआ लगदन, इन्ना 24 साल सर्विस नना की इन्ना चितरंजन उराँव समाज सेवा नना देश और विदेश नू गोट्टा नू कुद्ददस और चाला नू अगुवाई नन्दस और एदादस, बिल्ली एदादस, और जितना भी ए तुखी मध्य नू, जितना भी कोड़ा कोड़ा नू प्रार्थना सभा प्रचार नंजकी रहचा, बच्चकी रहचा, अदिन नेट की द्वारा जितना भी अमेरिका, एसन एसन देश नू जितना भी कोहा कोहा देश रई, आद इन्ना नेट की द्वारा नू एरा लगनर और सिखरा लगनर और धर्मेसी ओहरा नना लगनर और बिनती नना लगनर और रोज दिन ईस गुसन फोन नन्नर और पूजा पाठ एकाने नन्नर, एकाने नन्नर, मा नन्नर, अदिन हुरमी नेट नू डलचका रअदस, अदिन में एरा, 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 इन्ना पूजा नन्नर और नम्है इन्ना आदिवासी समाज एकजुट मना लगी, इन्ना सरना कोड के लिए होरमर आवाज नन्दत, होरमर आवाज नन्दत, होरमर ही सहयोग रई, धर्मे चाला आयो, चाला आयो, चाला आयो जरूर इन्ना मला लेला नम्है सरना कोड ख़क्खरो दिम मल ख़क्खरो सो बात मला। इन्ना ई चीजन होरमर गे जो भी समाज की अगुवार सानू बैठकी नंजका रअदर, सानू प्रोग्राम नंजका रअदर, असन होरमर गे काना की एकजुट मना की, एकजुट सहयोग चिआ की होरमर गे आगे अंड़सना रई। और इन्ना समाज नू जितना भी इसन बरचका रअदर, जो अच्छा कत्था रई अदिन होरमर साड़ी कुहुट नू खुटके और जोंख़र पेंटे थैला नू सजके और इसन समाज ही पीड़ा रओ, असन जितना भी जोंख़र रअदर एकदम बिल्कुल सीना तान के रहना चाहिए। एन्देरगे इन्ना होरमर जितना भी नम्है कुक्को ख़द्दर रअदर, एकदम सरना टोंकन मल बरदत और सरना अड्डा नू जितना भी नम्है कुँड़ुख़र ही कोई भी दुख तकलीफ मनी असन नाम हिड़किरा मल हिड़दत, एरदत और पचली मनदत कादत। एन्देरगे इन्ना नम्है गुसन शक्ति मल्ला, नम्है गुसन पाया मल्ला कि नम्है गुसन एन्दरा मल्ला, हुरमी रई तो भी नाम एल्चदत। एन्देरगे नम्है सिर्फ एकजुट मलका के चलते नाम इन्ना होरमत पीछे मनदत कादत। इन्ना हुरमी गुसन निमन तेंगदन चिअदन कोड़ा कोड़ा नू एसन प्रचार नना कालदम असन नू बअनर कि एम्है पद्दा नू सरना नू मनर गेनर, सरना नू मनर गेनर, सरना नू मनर गेनर। तो एसन कालो, निंग्है भाई बहनर एसन बिटी छउवर एसन कालो तेंगा। जो मना ननर आरिन मेन्ना चाही कि बाबा एम एसन कालोम अदिन रास्ता एदा चिआ, रास्ता एदा चिआ, रास्ता दिम मने दो तो कालोम दिम। तो इस चीजन होरमर ती एकदम अचना चाहिए और एकदम बिल्कुल एकदम सहयोग एकदम सरना टोंका नू जितना भी पढ़ा लिखा कुक्को ख़द्दर रअदर, कुक्को ख़द्दर बृहस्पति और उल्ला नू होरमर एकदम सहयोग चिआ और साथ चिआ और एकदम अच्छी तरह से पूजा नना। एन्देरगे एंग्है गुसन इन्ना समय तो मल्ला, तो एन इदम बाचू होरमारिन जय धरम, जय धरम। दगे बहुत बहुत धन्यवाद बाबस की सुझाव, मार्गदर्शन और ई सुंदर बेड़ा नू तंग्है सुंदर वचन नमा गे चिच्चस।